वस्तु अमोलक दीवी सतगुरु जी, भली सुणाई है बात। गुरु महाराज शब्द दे ने वो बैरजी बहुत अनमोल है, वो रिपियों ती मिले कोनी। वस्तु अमोलक दीवी सतगुरु जी, भली सुणाई है बातों। अरे काम क्रोध ने कैद कर राखे, पछे मारे लोभ रे लातों। और जग में गुरु समान नहीं है दाता। अरे चार शब्द सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता। और जग में गुरु समान नहीं है दाता। गुरु महाराज री कृपा वे काम, क्रोध, मद, लोभ और सब मिटा दे। पण बैरजी, लोभ मिनख में होणो चाहिए कि नहीं होणो चाहिए? होणो चाहिए, थोड़ो होणो चाहिए, घणो नहीं हो, अनुमान रो। घणो लोभ बेटो गळो बढ़ावे। नहीं तो एक भाई सड़ गयो कोई खजूर रे दरखत माथे, अने हवा हूँ हाले घणो दरखत। ए डोकरी, ए मारी मावड़ी, ए बोण माता, भाई रो धीमो परो पड़े, नीसो परो उतरूं तो 151 रुपयों रे थारे पूज करूं। बेटो आयो आधेटे बैरजी, उठे हवा कम लागे। अन बेटो जबान उणे मन पलटियो के माँ थारे घर रो कहूँ जावे, माटी री जबान है, अन कहीज गयो, अन 151 थारे क्यों जरूरी? 51 रुपयों री थारे पूज परी साढ़। यूं करते करते बैरजी बेटो उतरियो नीसो, नीसो उतर जोयो ऊंसो के ए बोण माँ, हमें वंडे माँ सड़ी तो कोई बेटो साड़ी। हूँ तो मारे उतर गयो। पण जबान रे सळ लगाई नी, पाणी आळो नाळेर वे नी, वो लान थोरे परो। ओ गयो दुकान माथे के मारे नाळेर लेणो, के आ बोरी भरियोड़ी पड़ी, इण मों टाळ लेरो बाजार में पाणी आळो वे जको 5 रुपया लागी। ओ के हेठो 4 रुपया में कूदो, के भाई मोने 4 में पड़तो, तू जा परो बेड़िए, उठे थारे 4 रुपया में नाळेर। ओ गयो बेड़िए दुकान में जान के मारे नाळेर लेणो, के आ बोरी भरियोड़ी पड़ी, इण मों टाळ लेरो, रुपया 4 लागी। वो के हेठो 3 रुपया में कूदो न, के भाई मोने 3 में पड़तो। खावे कोनी, जा हासोर, उठे थारे 3 रुपया में नाळेर मिली। ओ गयो हासोर जेड़े हेर में थे जणो जान के मारे नाळेर लेणो, के ओ गोदाम भरियोड़ो पड़ियो, इण मों टाळ लेरो, रुपया 3 लागी। ओ के हेठो 2 रुपया में कूदो ने। अरे बैरजी, लोभ रो कोई तुमारे, लारे धोमतो तड़ लेणो सही। उणे कह्यो दुकानदार भाई मोने 2 में पड़तो, तू जा किसान खेती करे न नाळेरों री, उठे जा जको थारे 2 रुपया में नाळेर परो मिली। ओ किसान खने गयो बैरजी, खेत में ढिगलो लागो नाळेरों रो, के मारे नाळेर लेणो, के इण मों टाळ लेरो, रुपया 2 लागी। वो के हेठो रुपये में कूदो ने। उणे कह्यो भाई मोने रुपये में पड़तो खावे कोनी, मजूर लगावणा पड़े, नाळेर भेळा कणावणा पड़े, नाळेर कटावणा पड़े, खर्चो आवे रो, मने रुपये में पड़तो खावे कोनी। उणे किसान कह्यो कि मारे बेरे माथे एक नाळेर ओंठो हुयोड़ो है, झाड़ है जको उठे एक नाळेर लागोड़ो काबट में, मारूं तो लाईजियो कोनी, थू लिया जको थारे रिपियो ही नी लागे। इणे के रे बेटो फोकट में काम जमे। बैरजी ओ गयो बेरे माथे, पुराणी टाइम में बेरा बणावता ने बूढ़िया, जरा उंवारी भींतों चौड़ी होती, का कोई गढ़ किला बणावता नी, उंवारी भींतों चौड़ी। आप गढ़ किलो कठी बणियोड़ो देखजो, उणी 8-9 फुट री चौड़ाई में भींत उठावता। हमें तो आपे है तो मकान बणाओ तो इते कितरो शब्दे रो आसारो बणा लो, 9 रे आसारो ही बणावे, एड़ो नी, इणी भींत जाडी सही है। अने कविजन लिख्यो भी है के गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास, हैं, गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास, अरे इतरा तो जाडा भला साथी वोरो सास। ए तो जाडा चाहिए, गढ़ है, कुओ है, बावड़ी, उणी भींत जाडी होणी चाहिए, कास वे वो जाडो होणो चाहिए। अने खीस बणावो नी ओपे, बैरजी आका तीज रो, वो ही जाडो चाहिए। जाडो खीस वे तो कऊँ फायदो वे? घी हलो आई, जाडो खीस आई तो वो घी हलो कटी जाडे खीस में। अने आ छाडे वाली सा वे नी, आ ई जाडी होणी चाहिए। अने हाव मोरी आऊं जड़ी पतली सा कऊँ कोम री? हैं? हाँ, गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास, अरे इतरा तो जाडा भला साथी वोरो सास। भींत चौड़ी घणी होती बेरे री, बेटो सड़ियो भींत रे माथे, माथे सड़न बैरजी हाथ किया बेटे पादरा। थे मोनो 4 ओंगळ नाळेर आगो रे। एने के रे एडियो ऊंसी करूं, अन पगों रे फुणसो माथे परो हूँ नी, तो नाळेर लूं रो। थे जणो बेटे लारूं एडियो कीनी ऊंसी, अन पगों रे फुणसो माथे होयो। जड़े भींत में जगह थोड़ी रही। हाँ, घणी रही कोनी, 2 इंच सूं पछे जगह को रही। अन थे जणो यो हलू परो बेटे झालियो नाळेर, का लारूं पग सूख गया। हमें हाथ पुरो फेरो न बैरजी टरे नाळेर झालियोड़ो। जेड़े कोई भाई ऊंट सड़ियोड़ो निकलियो, हेलो करियो रे, अटे अटे परो काढ़े तो रुपया 50,000 परा दूं। ऊंट धणी विचार कियो, हमें कहा तो बेटो 2 रुपया को देतो नाळेरा, हमें 50,000 दे। देखो, ऊंट आळो धणी एक बेरे रे भींत खने जान ऊंट ने खड़ो कियो। ऊंट आळे धणी माथे बैठे बैठे कह्यो, देखे हलूपन थारा झालूं पग, जणो थूं हमके नाळेर छोड़ देजे। वो के, हो, हो, छोड़ देऊं। उणे हलूपन ही झालिया पग, अन का बेटे नाळेर भैरजी काबू एड़ो झालियो, जण तूटे परो तो लेता जाऊं। नाळेर सीधो घणो वे बेटो तूटे कोनी। हमें ऊंट हिरक गयो ना, हमें दो जणा टरे, सर्कस में खेल कीकर वे। जड़े घुड़सवार निकलियो, हेलो करियो रे, अटिया, अटिया परो काढ़े तो रुपया लाख परा दूं। जड़े ऊंट आळो पग झालियोड़ो न टरतो के मैं ही बेते खाडो भरियो है, 50,000 हूं ही देऊं, मने काढ़ दे। हमें घोड़ा आळो घोड़ो लेन गयो रे के ओ यूं खाडो कीकर भरियो रे? उणे के मोटी मैं ही लाल सूं भर दियो खाडो। आई उण घोड़े आळे देखियो रे, इने बेटन काढो कीकर? उण घोड़े आळे कह्यो, मारे घोड़ो पढ़ायोड़ो। देखो, इण तीर हूं हामली तीर घोड़े ने फलांग लगाऊं, कूदाऊं घोड़े ने, बेतो थारा पग झालूं, जण ऊपरले ने कह्यो, हमके थूं मरदे नाळेर छोड़ देजे। इने ही बापड़े ने बेते ने खाडो भरायो, हमके थूं नाळेर छोड़ देजे। वो कहे, हाँ, हाँ, मारे बाप रे सोगन हमके नाळेर छोड़ दे। हमें ते दिनों बेते घोड़िए ने फलांग लगाई, बेटे नाळेर तो छोड़ियो कोनी। घोड़ियो नीचे हिरक गयो, हमें तीन टरे। अन तीनों रो तो भैरजी बेटो भार घणो वे के। तीन जणों रे वजन हूं तूटो नाळेर जको देख हाथ पर बेरे। जणो कवि लिख्यो भी है कि अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन है, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। अरे 1 रुपये रे कारणे प्राण गमा दिया तीन। तो लोभ तो मिनख ने होणो चाहिए, घणो लोभ काम रो और मार्ग नहीं माए। महात्मा लिख्यो भी है, कहवे है कि काल करे सो आज ही कर ले, फेर ना आवे दिन हाथों। ऐ काल करे सो आज ही कर ले, फेर ना आवे दिन हाथों। और लख 84 में जाय पड़ेला, भोगेला दिन रातों। और जग में गुरु समान नहीं है दाता। अरे चार वचन सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता। और जग में गुरु समान नहीं है। कई के बूढ़ा हुआ नी जणो गुरु करो, जणो पाप होरा जाड़ी पछ करो। महाराज क्यों गोंटड़ी बांध लेन जावे पापों री। हाँ, पछे करो नी तो ए बाबा दुख देई हावे। हाँ, पछे बूढ़ा बारे करो तो कई, हाँ, ओढ़णी कम देणी पड़े। हाँ, पछे ओंटा काढ़ी ने गुरु लो, पछे गे पछे सोरों ने देणा पड़ी ने केड़ो काम होय। हाँ, के गुरु लोभी चेलो लालसी मिलकर खेले दाव, अरे दोनों ही डूब मरी वे बैठ पत्थर री नाव। क्यों गुरु देखे भाई ओढ़ोणी चेलो दे तो ठीक रे, अन चेलो भैरजी थोर जेड़ो जेड़ो के सोरियों के पीळा हाथ करो न जणो भीड़ी करो ओढ़ोणी तने। जड़े महाराज कोई ऊपरला हा भैरजी के थारे सोरियों ने हळद लावे कनी पाव एक जको पीळा न धोळा हमार कर दूं हाथ। खोटी। तो महात्मा लिखे, कबीर साहब महाराज कहवे, के गुरु समान नहीं दाता, जग में गुरु समान नहीं दाता। और चार वचन सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता। और जग में गुरु समान नहीं है। शब्द पुकार पुकार यूं कहता करो संतों रा साथा। हैं, शब्द पुकार पुकार यूं कहता करो संतों रा साथा। और सेवा बंदगी करो सतगुरु री, उठे काली नमावे है माथा। जगह जगह वेद, वाणी, शास्त्र आप उठान महापुरुष, सज्जन, गुणीजन जके मिनख है, वे सब यूं के भाई हकरे मिनख रो संग कर ले। कोई हाचे संतों री शरण में जातो रे, थारी है भवसागर ऊं बेड़ी पार हो जाए। और संत है वे तो होळमो होनो है, क्योंकि लिख्यो भी है कि है संत मुक्ति रा पौळिया उनसे कीजे प्यार। है संत है मुक्ति रा पौळिया उनसे कीजे प्यार, अरे साबी वांरे हाथ में वे खोले मोक्ष द्वार। संत तो मुक्ति रा पौळिया है और संत है वे भगवान रा है, आप जणो दूत है, भगवान रा दूत है संत। और संत है भगवान रो इण धरती रे माथे भैरजी दूसरो अवतार है, लेकिन है संत वरती रो होणो चाहिए। आप धोळे कपड़ों में हो न थे ही संत हो, जेके मिनख सब कर्मों रो नाश करियो, वो संत। बीजो कोई भगमा पेरे जेको नी संत नी के। सगराम दास जी महाराज एक बड़ी सुंदर लेखनी लिखी और संतों री यही भैरजी परिभाषा बताई कि सुणो सजन सगराम कहे बड़े संतों री बात, अरे भाल तिलक कंठी गळे लोटो घरणो हाथ, अरे लोटो घरणो हाथ सब जीवों हितकारी, अरे पर धन धूड़ समान बैन बेटी पर नारी, अरे रसना हाले रात दिन ज्यूं पीपल को पात, अरे सुणो सजन सगराम के आ है बड़े संतों री बात। उन्होंने संत के, नहीं तो संत वेश में बैठो दुनिया में आडंबरी घणो है। मिनख बावड़ा धोखो ही घणो ही खावे। कई कोई जेलों में बैठा धोखो खा ले मिनख। ये कोई शेर आवतो भैरजी कोई भाखर माथूं नीचो। अन बेटे भाटे री आखड़ आई पड़ते ही दो ही पगों भाग गयो। सिंह रे आकड़ी वे मरियोड़े जीव रो सिंह कदी भक्षण। अन बीजे रे शिकार कियोड़ी रे शेर कदी मुंडो। साधु रो और सिंह रो बैरजी एक ही मतो हुवे। साधु सिंह का एक मता, पर मारियो नहीं खाय। अरे भाव घटा मुर्दा भया, उण घर संत नहीं। 3 दिन शेर हागे जगह पड़िया रह्यो। भूखो मरते रा पाड़ा भागे, पण भागोड़े ने जीव पकड़ावे। शेर देखिए कोई उपाय करणो पड़ियो। शेर बैरजी होयो बैठो, बैठो न पाड़े पड़िया सीत रा, पगों रे पलेटिया। भागोड़े आदमी रे पाटा कीर बांधे, प्लास्टर। पाटा बांध शेर होळे होळे पग दे, क्योंकि भागोड़ो बापड़ो। फूंक देन धके पग दे, फूंक देन धके पग दे। यूं करते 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 होळे होळे 1 किलोमीटर गयो। गूंदे रे झाड़ माथे बैरजी गूंदा खावतो बोंदरो। बोंदरे के रे कोई साधु आवे है, कोई पाखंडी आवे है, भाई कने आवे तो पूछो। और झाड़के रे नीचे गयो न बोंदरे पूछ्यो, आओ थे कई अखाड़े रा, कई संप्रदाय रा, कई मठ रा संत हो, अने यूं फूंको दे दे पग कीकर धरो, अने पगों रे पाटा कीकर बांधिया? जणो वो शेर के बैरजी, किने? बोंदरे ने, के मैं हों संत परमार्थी जोणे मोरो जीव, है मैं हों संत परमार्थी जोणे मोरो जीव, अरे फूंक देन पग यों धरो मर जाई थारे जैड़ा बापड़ा जीव। ए बोंदरा, मैं तो परमार्थी संत हूँ, फूंको यों दो कोई कीड़ी मकोड़ी आवे तो फूंको और उड़ जावे। अन पगों रे पाटा बोंदरा इण वास्ते बोंदिया, थारे जैड़ो मोटो जीव कदी पगों नीचे आ जावे तो कपड़े रा पाटा बोंदियोड़ा उण जीव रे लागे नहीं। ओ हो हो, बोंदरे के रे एड़ा संत। नीसा परा उतरो, चार परखमा परी लगाओ, शरणों में शीश परो नमावो, तो सीधा अमरापुर में जाओ। ते जणो बोंदरे रे दया आई घट में, बोंदरो नीसो उतरियो बैरजी, शेर बेटो ओंखो मीस बह गयो। एक परखमा तो बोंदरे थेट अळगे हूं लगाई, के कणो बेटो धोखो ही नहीं वे। पण शेर ओंख ही नहीं खोले। अन बोंदरे ने विश्वास होयो है तो साधु। दूजोड़ी परखमा में बोंदरो थोड़ो नेड़ो आयो, तीजोड़ी परखमा में भळे नेड़ो आयो, चौथोड़ी परखमा लगा अन शेर रे धके साष्टांग प्रणाम करे ने आदमी, ज्यों लोंबो होयो नमस्कार करणारू शेर ने वो बोंदरो, अन शेर बेटे फट अड़बस में जा लियो, अन बोंदरे रे कोनों रे ढकण खोलिया। बोंदरे के बेटो हापे कर मौत रे मुंडे आयो, हमें वो बैरी कदी छोड़े। अरे साधु देखने सेवियो निकल गयो थूल, हैं साधु देखने सेवियो निकल गयो थूल। अरे बोंदरो मन में घणो पिस्तावियो, हमें घर जावणो मूल। कोई राम जी बसावे तो, पण आपणे कहवत है मारवाड़ में, मारण आळे हूँ तारण आळो, पकड़नारू इतो जाळ कियो, तो आपणे कोई जाळ करो। बोंदरो हड़बस में झलियोड़ो ही बैरजी बाको फाड़, हा, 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 हसियो। हसियो न सिंह ने वहम पैदा कियो, ओ एड़ो हसे कीकर? तो इने पहला पूछो परो पछे डाढो माथे जोर। शेर पूछ्यो, रे बोंदरा, तू एड़ो हसे कीकर? एड़ो राजी कीकर होयो? अरे थारो ब्याव को है, थारी शादी को है, अरे थारी मौत है। बोंदरो के आ तो थे कहूँ को, मने कास में दीहे ज्यों दीहे मारी मौत है। तो एड़ो हसे कीकर? शेर ने वो उठे कीड़ों री कुंडे, कीड़ा थने परो खाई। अन शेर कोन ढीला मेलिया कि थारे गुरु भळे कांई कह्यो? कि हाँ, मारे बैरजी गुरु कह्यो। कांई कह्यो? कि बेटा मौत नेड़ी आवे, थने पतो परो लागे तो कदी जोर मती करजे, परो जाई मगरमच्छ रे जमारे में। शेर के रे थारे गुरु भळे कांई कह्यो? बोंदरो के हाँ कह्यो, कह्यो। कांई कह्यो? कि बेटा मौत नेड़ी आवे, थने पतो परो लागे तो कदी दांत मती भीड़जे, परो जाई घेटे रे जमारे में। घेटी ने कुत्तो पकड़ी, बेटो दांत भीड़ी पण मैं को करे। दांत मती भीड़जे, परो जाई घेटे रे जमारे में। तो के थारे गुरु भळे कांई कह्यो? वो बोंदरो के हाँ, हाँ, कह्यो मारे गुरु। कांई कह्यो? के बेटा मौत नेड़ी आवे, थने पतो परो लागे, तो खूब परा हसणा, जको अमरापुर में धसणा। शेर कह्यो रे बोंदरा, 3 दिन या मने भोजन मिलियो कोनी, मारा पाड़ा भेळा हो गया, अने घोंटो मारो हूको परो, थू पकड़े हुई तो मारे घोंटे हमें उतरे कोनी। शेर के ओ तो मने ठा पड़ गई, मौत तो बोंदरा मारी नेड़ी है, अन थारे कहणे हूँ ही परो हसूं तो? तो बोंदरे के ऊपर दोई री हाथ परो वे, दोई भेळा भेळा अमरापुर परा धसो। शेर है बेटो हमजियो कोनी, बैरजी बाको फाड़, अन हा, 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 हा की, अन आंखों सोले अन बोंदरो रोए। शेर के रे बेटो जाळी है, जठे रोणो हो उठे तो हसियो, अन हसणी जगह रोवे। शेर के रे मारे भागोड़े हमें ऊपर को आईजे ने, उठे जान थू क्यों रोवे? वो बोंदरो के पकड़ी ने छूट गयो, जके रो रोणो को आवे, तो केनो रोणो आवे? वो बोंदरो के मने रोणो इण बात रो आवे, हूँ राम जी हूँ प्रार्थना करूँ, भगवान हूँ प्रार्थना करूँ कि हे भगवान, एड़ा कोई साधुड़ा थोरो जप करे, तप करे, थोरो भजन करे, एड़ा साधुड़ा थोरे घिरे आवणे खपे। अन शेर ने बोंदरे के थारे जैड़ा पाखंडी भगवान रे घिरे जावणे खपे, जके रो मने रोड़ो आवे। थे हो संत परमार्थी, जोणे थोरो अंत। बोंदरो के हूँ तो मारे सूट गयो न कोई पकड़ाई जाई बापड़ा भोळा संत। तो महात्मा लिखे, संत तो होळमो सोनो है। शब्द पुकार पुकार यूं कहता, करो संतों रा साथा, और सेवा बंदगी करो सतगुरु री, उठे काळी नमावे है माथा, और जग में गुरु समान नहीं है दाता। अरे चार वचन सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता, और जग में गुरु समान नहीं है दाता। कहे कबीर सुनो धर्मीदासा, मान वचन यूं कहता। कबीर साहब धर्मीदास जी ने हमजावे, कहे कबीर सुनो धर्मीदासा, मान वचन यूं कहता, अरे पर्दा खोल मिलो सतगुरु से, सलो हमारे साथा, और जग में गुरु समान नहीं है दाता। अरे चार वचन सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता, और जग में गुरु समान नहीं है दाता। हाँ, तो के सैन जी महाराज रे घिरे वो आई, राजा रे घिरे हलकारे ने बैर जी बुलायो है। के उठ परभाते हेलो पाड़ियो, हलकारो हाजर है काई? उठ परभाते हेलो पाड़ियो, हलकारो हाजर है काई? अरे हलकारे ने बेगो बुलाओ, राजा बख्शे सैने ताई। मिणधारी ज्यांरी ममता न डोले, समझू न सांसो है नाई, और ज्यांरी रक्षा करे सांवरो, उनको डर अब है काई? हलकारो है, दौड़ियो है, दौड़तो दौड़तो गयो सैन जी रे घिरे, अन जान हेलो की, आओ सैन जी घरे हो? हमें संत बैठा राम जी रो भजन करे, सत्संग करे, मंगल आरती रो टाइम होयोड़ो है। सैन जी के रे, रावळे हूँ आदमी आयो, ठीक होयो, हमें आयो, अने रात रो, आधी रात रो परो आयो होतो, तो अपने इन सत्संग में विघ्न पड़तो, अने संतों री सेवा में अपने फर्क रहतो, नहीं तो इन संतों री सेवा करी, राम जी री सत्संग करी, हमें राजा फांसी दे दे तो कोई टेंशन है कोनी। और हाचे जीव संतों री सेवा करे। मारे हुरज भाई जड़ों उठे कोई संत आया, अने धणी लुगाई दोई है सेवा करे, पंखी हूँ बायरो गाते, ए लाइटों तो हमें बापरी। तो जे संत जीवे ने, जनो आशीष दिया करे, दूधे नाओ पुत्रे फलो, एक रा 21 करो, करोड़ दिवाली राज करो। यूं आशीष दीनी, अन मारे हुरज भाई जड़ा ने तो घरे मोतियों रो मेह भरे, ये झड़ लागो। जड़े पहाड़े कोई ये वेश्या रो घर हो, वेश्या आई लुगाई ने के, आई बाई, ओ इयो मोतियों रो झड़ कीकर लागो है? के गैली, मारे तो घिरे बापजी जीमिया संत, नाम मूलपुरी जी, ए जीमिया नी जणो मोतियों मेह भरियो है, यूं आशीष दीनी है। तो के उण वेश्या के, एड़ा संत तो मारे जीमावणा। उणे लुगाई कियो के काले थूं ई गांव रे सोवटे जा, जो एड़ा महाराज वे तो लान घरे जिमा दे। हमें वेश्या बीजे दिन गी, बैर जी गांव रे सोवटे, एक सोळो पैरियोड़ो लोंबो, लोंबी साळों, साळों, मारी साळों खासी लोंबी है। उणे तो बेटे रे इतरी साळों लोंबी जो पगों रा फुणसा फुणसा ही बार दीहे। और लिलाड़ पूरो पीळो कीड़ो, जण दो आगरी हळदर खराब कीदी है। और तुरंत लोंबा तिलक निकाल विराजे वन में, अरे खावे सांप रा सांप दया नी मन में, अरे बोले मीठा वैन टबूका ज्यों मोर रा, अरे ए आवे गांव रे मों ए बैर जी लखणे कोई सोर रा। ते दिन भोंड ने के मारे घरे रोटी जीमो। भोंड मन में के आज ओ सोळो इण हारू पहरियो। भोंड गयो वेश्या रे घरे, डबल पथरणो बिछायो, माथे सादरो बिछायो, अने पछे भोंड ने उणे आसण दियो, धके एक बाजोट लगायो। हमें ते दिनों बाजरी रो होगरो, ग्वार फळी रो हाग, अने माथे गायों रो देसी ठीणो घी, अने एक पंखी हूँ है जको वा वेश्या यूं हवा घाले। हमें वो बैरी ते दिनों भोंड पाव पाव रा कोळिया ले आंखों यूं बारे आवे। जड़े उण ए वेश्या देखी रे, अजे मोतियों रो मेह को भरियो। आ गी बारे, आई पाछी मों, अन पछे बैर जी सड़ी मकान री डागळे, पाछी आई नीसी, भळे गी घर में बारे। उण भोंड के बाई घड़ी तो बारे जावे न घड़ी मों आवे न घड़ी मकान री डागळे सड़े न है कऊँ, बात के कन कऊँ है? तो के कईं कोनी, मारे हुरज भाई नी और उठे काले बापजी मूलपुरी जी जीमिया, जणो उठे मोतियों रो मेह भरियो। ओ भोंड के बाई रे रोंग नंबर लाग गयो बापड़ी। थारे रोंग नंबर लागा। हैं? के वे जीमण आळा कोई परिपूर्ण संत होता, अन जीमण आळा मारे हुरज भाई जैड़ा कोई, हैं, सती जती होता, जणो उठे मोतियों मेह भरियो, अन भोंड कियो, अठे थूं मोतियों रे मेह रो हो मती राखजे। आपे दोई स्टाफ हो, हूँ ही थारे ज्यों ही जूं, हैं के हूँ ही थारे ज्यों। अठे थूं मोतियों रे मेह रो हो राखे मती, थूं आगी पाछी घणी वे। अने मने लागे थारे माथे कोई भाटो टूट पड़ियो तो माथे में सौंदी परी हुई। थूं जात री वेश्या, हूं जात रो भोंड। थूं जात री वेश्या, हूं जात रो भोंड। अरे थारी मारी करणी अठे पत्थर पड़ेला रोंड। और रोंड कोई भाटो टूट पड़ जाए। तो हाची कोई संतां सेवा करे, सैन जी महाराज संतों री सेवा कीधी है। और अठूं है वो हलकारो जान सैन जी ने हेलो करियो है कि जाय हलकारे हेलो पाड़ियो, सैन भगत घरे है काई? अरे सैन भगत ने बेगो बुलावे, राजा तूठा छह ने ताई। अरे मिणधारी ज्यांरी ममता डोले, समझू ने सांचो है नाई। अरे ज्यांरी रक्षा करे सांवरो, उनको डर अब है नाई। सैन जी महाराज के ठीक होयो, हमें आयो, हमें तो राजा फांसी दे तो कोई टेंशन है नी। और सैन जी संतों कनूं आदेश ले, गुरु महाराज रो आदेश ले, और संतों ने के बापजी, सुबह आलो ही भोजन थाने अठे ज करणो। हूं जाऊं रावळे, जीवतो छोड़ दियो, जणो तो मैं हमार आऊं पाछो। अन राजा अगर फांसी चाढ़ दियो, तो कठी धके हरगों में पाछा दोबारा कोई जलम में मिलां। एड़ो वे सैन जी संतों कनूं आदेश ले के हरि हरि करता बोले सैन जी, आज्ञा दहो गुरु मों ताई। हरि हरि करता बोले सैन जी, आज्ञा दहो गुरु मों ताई। अरे जीवता रिया तो फेर मिलां, नीताणी मिलां सरगों रे मोय। अरे मिणधारी ज्यांरी ममता न बोले, समझू न सांसो है नाई। अरे ज्यांरी रक्षा करे सांवरो, उनको डर अब है नाई। जिणे ऊपर सांवरिया रा हाथ है। मीराबाई कह्यो, मारे ऊपर सांवरिया रा हाथ, राणो जी मारे काई करसे? हाँ, भले करे करे। तो वण टाइम में वे संत के सैना तू इयों मती बोल, राजा थने फांसी देई, थने राजा फांसी देई तो फांसी म्हे सड़ां, थने फांसी सड़वा री जरूरत, पछे मैं जन्म क्यों लियो? क्योंकि संत परमार्थी विया करे। तरवर सरवर संत जन सोता बरसे मेह, अरे परमार्थ रे कारणे स्यारों ही धारी है देह। अरे भाई सैना, तू जा, राजा अगर फांसी रो आदेश परो करे, तो तू पाछो आजे, कहजे मारे एवज में फांसी सड़निया खासा जणा है और लारे घणा बैठा है। उणी टाइम में सैन जी आदेश ले और उण हलकारे रे हाथे रवाने होया है और ज्यों ही रावळे पधारिया है और राजा रो शरीर कंसन वे जड़ो है, राज कसेड़ी जुड़ियोड़ी है। और सैन जी विचार कियो बैर जी के रे हमें होळे होळे बोलणे में कऊं फायदो, अने मोळा पड़ने ऊभा रहणे में कऊं फायदो? भाई राते आया तो पे